subscribe to our channel Sin TV News and press the bell icon for the latest update. नाज़रीन असां हाणे मौजूदु आहियूं उन ॻोठ में जिथां जी रिमशा वसाण जेका आहे हुई ऐं जंहिंखे बेदर्दीअ सां क़त्लु कयो वियो। हिन वक़्तु उन जो नानो, उन जा वेझा रिश्तेदार वग़ैरह हिते ॻोठ में हिकिड़ी पुलिस जी पिकट ठहियल आहे, कुझु सिपाही मौजूदु आहिनि ऐं ॻोठाणा मौजूदु आहिनि। इहो ॿुधायो जो छा नालो आहे तव्हांजो? अली नवाज़ साईं। इहो छा वाकियो पेश आयो? वाकियो ज़बरदस्ती, इहो असांजी छोकिरी कारी न आहे, असांखे ज़बरदस्ती संग घुरनि पिया, रिश्तो पिया घुरनि। अच्छा। उन जे करे आया, असां जवाब ॾिनो, पोइ आया असांजी छोकिरी खे मारे विया। अच्छा। हा साईं, असां कोन हुयासीं, असां मुंहिंजो घर होॾे परते आहे, हिते अकेली मुंहिंजी न्याणी हुई, उनखे ज़बरदस्ती हिकिड़ी ॼणी खुरण लाइ ज़ुल्फ़कार ऐं ॿिया उन जा साथी आहिनि हेॾां जा आहिनि, मज़ार खान जे ॻोठ जा। उन्हनि छोकिरनि जा मूंखे नाला नथा अचनि, उहे आहिनि जेके पहिरियों क़त्लु थियो आहिनि, उनखे बि चवंदा आहियूं ज़ुल्फ़कार बाबरा खे बि मारियो, पोइ इहो छा क़ौमी गैरत आहे? ख़ुदा खे ख़बर आहे साईं, उहा असांखे ख़बर न आहे। अञा त ॿ हिकिड़ा बचियल आहिनि ज़ुल्फ़कार जा छोकिरा आहिनि, हा सरदार खान जा, जेको असली मुर्ज़म आहे हुन सां गॾु आहे, उहो अञा ॿाहिरि आहे। हा अञा ॿाहिरि आहे। नालो अलाए छा अथसि मूंखे? इज़ार वसाण ऐं रियाज़ वसाण। किथां जा? इहे नेकमंद वसाण, हिते वरसे पहिरियां ठहियो। छा इहो भला वॾो एॾो ॾोहारी हो छा जो मुख़्तलिफ़ वक़्तनि ते बि गिरफ़्तार साईं? ॾोहारी त हुयो न, तॾहिं त इहो थियो आहे न साईं। हा साईं, घर में इहो जो आयो त कहिड़ो टाइम? यारहें ॾह यारहें जो टाइम हो साईं। हा साईं, असां बसि दर लाइ भॼी आहे, अंदरि आहे छोकिरी वेठी ऐं छोकिरी जी माउ, हुन दर ॾिनो क़ुरान शरीफ़ लाइ विधई, त बि हुनखे न छॾियईं छोकिरीअ खे। हा भाउ खां वीचारी उहो परे थी वई, हुनखे मारियूं, निकितो हलिया विया। को माण्हू ई कोन हो साईं, केरु चए? हा कोई कोन हो। हाणे भला हींअर जेको अंजाम थियो अथसि उन मूं हिनखे सज़ा मिले साईं? कहिड़ी सज़ा? माफ़ी न मिले, फांसी मिले। हा साईं, इहे जेके हिन सां ॿिया बि आहिनि उन्हनि खे बि, या जेका रिमशा आई उहा मासूम ई बेगुनाह? हा बेगुनाह साईं, बेगुनाह बेगुनाह, हुनखे को ॾोह कंहिंजो कोन कयो आहे साईं। घणी पढ़ियल हुई? सती पढ़ियल हुई साईं, सती। दर खे हिकिड़ो अमर पंहिंजे बचे खे बचाइण जी वॾी कोशिश कई आहे। हा ऐं ही उहो खट आहे जंहिं ते हुनखे क़त्लु कयो वियो, ही खट आहे जेका ॾिसो था, जंहिं ते हुन वेचारी मासूम खे मारियो। ही घर आहे उहो, हे क़ुरान शरीफ़ जेके आहिनि उहे हुनखे ॾिना विया त जीअं हुनखे बख़्शे पर हुनखे रहम ऐं अहिड़े तरीक़े सां। नाज़रीन, गुलनि जहिड़ी मासूम ऐं पाक दामन नंढड़ी जेका आहे रिमशा वसाण, जंहिंखे 13 सालनि जी उमिरि में बेदर्दीअ सां क़त्लु कयो वियो, ऐं हुन जी अमर ऐं हुन जो वालिद मौजूदु आहिनि ऐं उन्हनि सां ॻाल्हायूं था इन जे मुतालिक़। अमर, इहो ॿुधाइजां त इहो कीअं वाकियो पेश आयो? बसि ईअं वेठा हुआसीं, हीअ ज़ालिम आया मुंहिंजी क़ातिल, काई बजे जो टाइम 11 पिया थियनि सुबुह जा, वॉच ते अची हमिलो कयनि, अंदरि हम मां क़ुरान पाक झलियमि, त बि मुंहिंजी मासूम खे क़ुरान पाक लाइ ॾिनी त बाबा न कयो, क़ुरान पाक लाथमि, ईअं मुंहिंजी मासूम खे बेदर्दीअ सां मारियो ॾाहिण, ईअं हरियूं हलियो वियो। बसि उहो वेठी हुई छा पई करे? ईअं ॿाहिरि वेठा हुआसीं, पोइ भॻासीं, हिननि खे ॾिठोसीं, अंदरि दर ॾिनोसीं। अच्छा। जी, दर ॾेई ऐं बचाइण जी कोशिशि? हा हा, कोशिशि कईसीं बेदर्दीअ सां, मां ज़ालिम मारियो, क़ुरान पाक लाइ विधो, मां मुंहिंजे ज़ालिम मुंहिंजी बचे खे न मारियो, अकेली हम कमरे में ॿियो केरु बि न हुयो, अकेले हर शइ मां पंहिंजे पाण कई बचे सां।
जी उन के बचाने जी वडी कोशिश वडी कयम दर दिनम दर लाए भजी आए अंदर अच्छा मुझे दिल कतलन के चुंबड़ी है बाबा चिंबड़ी हम कसम लाए विदम झलियो बैठी अम्मा जो मुझे जालिमा मुझे बच्चे के ना मार बस एक हैस बियो ना हलाइस तभी बेदर्द के जहर ना पियो तते कुछ थियो ये सबई उने एकड़े ही एकड़े ही ने जुल्फकार धाड़े लहायस मुझे बच्चे के ने जालिमा हयस या भी होयस कातल यो वाला हुआ तुजी जो माइट वेजो जा बाबा जकडे एड़ी गैरत हुदिया तो भा पी जाड़ो कदो आए तो रिश्तो तासा कोई को ना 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 रिश्तो असा को भी कोने ने पापी है तेरा जो बाबरा के भी नहीं मारियो जी इने मल को मर्द वगैरह न होया ना ना अकेली अम्मा पांजे को काडे ब्याह मर्द सब कोई झंगया हूं असा पांजे गा पठे दे हर कोई हलो तो वने अकेली हम अच्छा जी काय खबर अब अंदाजो बना हो तो को ही ना ना ये असा के का खबर है कोन है करे जिंदगी में सोचो भी कोना से तई थिंदो करे उनन जी का पक्की सलाह चली गई या ना है खबर मां न सोचा ये हम घणा मानु आया घणा मानु आया हां चार होया ब अंदर आया ब पोते होया बाहर अच्छा पो तो केड़ा केड़ा सुनाता उनन में ज़ुल्फकार रियाज इजार आई गफार ये चार ही मुझे दी जा कातिल हैं अच्छा जे मुहर गिरफ्तार केड़ा इन में ज़ुल्फकार आई गफार आई बाकी अन्य बरा यालन इजार आई रियाज बलान यो बुधा त ए देखो पंजो ज़ुल्फकार हो दिसी पे केड़ा खून कहे केड़ो मानन के बसन में लाए मारे पर हैर तू जी न्याणी जे करे हुन के अंजाम मिल्यो आज यो कम न करया त शायद उन सा या कारवाई भी न थे हां त तो जको कुरान विदस माना हो न सा विड्या नी न माना भली विड्या न सेड़े के थे भल सामू अची वेस न मुजी न्याणी इंसाफ न थयो तला त कयो न उने कसम न त कयस न जुमे दियो सुबह मरदान जो माने हां यार आ पेटन अच्छा मानी बानी पचाए छडी मानी खादी है सुबह नाश्तो कयो से साजरे अच्छा अच्छा हो सत दर्जा पढ़ेल हुई जी जी तबियत जी की आई सुठी सुलच हुई मुझे गरीब हुई सफा कैसा कैसा इज्जत ना मुझे बेचारी गरीब हुई मुझे गलाईंदी कुरान पाक पढ़ेल आई सजो हर शे कंदी मुझे कैसा गलाईंदी काने सजो पे टीवी ते बैठी हुंदी घर अंदर न काडे विंदी न के जे घर कंदी न के सोट मासा तसा न कैसा भी मुझे अजी कैसा ताल कोई कोन हो मुझे अकेली हुई गरीब हुई हथियार हथियार केड़ा हथियार ये पिस्टल से सत फेरियो है सला छा सब इन्हीं के पिस्टल हो जाए ना एकड़े बस बेन जी खबर ना होई बाकी इन जे के हलाया या भी खबर ना होई तो मुझे बच्चे के काथे दा कदे सा ये वाक्यो डिठो ही ना जिंदगी में सोचो भी ना होयो बस यो थियो हां ता बुधा जो हे चवन प्या त अगवा करे छड्यो तन के लिखाय छड्यो तन इन के बयान था तब आया ये भुलाए मांगे खौफ में होयो अच्छा डर जो होयो मखे पाजो खौफ होयो घणो तो मतलब मुखे पुलिस बेगोरा मुखे अंदर के अन पेरी दी अच्छा उने खौफ में मा थोड़ो साइड थी थियो वरी पो जे छडन शके बुधा न थे हां तो जैसा मने असल कातिल जार थे और मुखे छडन त मा ते खौफ घर न पहुंचा साइड थे अच्छा आप जंग में जाते कहां के छो गिरफ्तार खून बता जो बस मा एफआर कर ओ ना खान फोन कन पूछे जन वाला पेरी एफआर ठाए मुते पैसे छु अच्छा हां उल्टी वो छा पे ठाए त बस तू सची कर बा मां तो केवा मां जो मां ने केवा मुखे यार पर फसाया दानो तो हरशे ही मां मुजो घरारी मां घरारी आई मां ते बैठा दे खट ते मुजी छोकरी असा एडे बैठा अचानक मां हेदो मुंह कर बैठा असा खबर देरी कर मुते चढ़िया बे जणा टे जणा अंदर हल्या गया बाबारा अंदर होया एकड़ो को धर ते बाहर मां ने ओ अब खबर ना होई मुके ते वो इने अंदर बस ये अंदर अंदर जे भगा मां मां भजो अंदर कमरे में देरी कोन मोते चढ़िया मुखे मोडी अड़ा खट में अंदर डज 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 खबर कतल करे हलाया पो केतरी देर ताई वो जेरी रही बस 2 मिनट रे आवाज ही ना करे चढ़ी ट्रे उबासी दिने अच्छा हां ट्रे उबासी मुजी हंजे में दिने सडक या मास रमशा अम्मा आवाज कड बच्चा मुसा गाल आए मुजे बच्चे मुसा न गाल आयो मुजे बच्चे मुसा न गाल आयो मुजे बच्चे मुसा न गाल आयो मुझे बच्चे मुके सड न दिनो अच्छा ये घणी देर का पो खणी वेसे पो ए तो खणी वेसे अध कला कला का पो खड़ी वई मुजो बच्चो जे तर मानु घर जा न पियो अचे आसे में केर मथा मुडे किए थी को अचे ही न पियो अचे छे पियो असा छा ए डिठो ही कोन करे जिंदगी में दान ते केर हर को भो में भजी पियो ने अकेली अम्मा पाजे बच्चे सा ਕ
नाज़रीन असां मौजूदु आहियूं हिन वक़्तु रमशा जे ॻोठ में ऐं हिन वक़्तु नवाब ख़ान वसाण जेको अॻूणो MNA बि आहे ऐं हिन वक़्त जो जेको आहे सीएम जो एडवाइज़र बि आहे उन खां असां हाल अहिवाल पुछंदा। हा नवाब साहिबु, इहो मूंखे ॿुधाइजो त हीउ जेको वाक़ियो पेश आयो आहे इहो छा हो, माना छा थियो? ॾिसो, असां त हुयासीं कराचीअ में, मसिलो इहा ॻाल्हि ॿुधीसीं TV जे थ्रू जा पंहिंजी बिरादरी जेकी थींदी आहे हिकिड़ो ॻाल्हि, इन में छा हुयो त हीअ छोकिरी ज़ाहिरी आहे को कंहिंसां वेही हली, नालो उनजो तव्हांखे ख़बर आहे उनजो, जंहिंसां वेही हली त ज़ाहिरी आहे बिरादरीअ में हूंदो आहे, बिरादरी क़ौम हूंदी आहे, सॼी कोशिशि कंदी आहे त जेको आहे सो वापसि अचे जेकी मिले, ऐं उहा ॾिठो त सॼी सभिनी कोशिशि कई जेकी छोकिरी वापसि आई हिननि खे मिली, इहा ई उते ई असां हुयासीं ठका ठक, इहा ई ख़बर आई जेको आहे सो त उन जेकी न्याणी आहे इहो वॾो हिकिड़ो ज़ुल्म आहे, दास्तान आहे, इन जे करे आहे त उहा 13 सालनि जी न्याणी ऐं तमामु हिकिड़ी जेको बेदर्दीअ सां जेको शहीद कयो वियो हुनखे, सो उन में फौरन ई इहा हलणु शुरू थी वई ख़बरूं त हीअ थियो। वरी पोइ असां वरी ॿुधोसीं त वरी माईअ सां जेको वरी उते पोस्टमार्टम जा FIR हुननि जी हुई, बाबा जेकी तव्हांजी दिलि चए थी FIR कटायो, जेको तव्हांजो जिते बि आहे केरु का कंहिं बि क़िस्म जी रुकावट कोन्हे, असां जूं चाहे मां हुजां, चाहे मंज़ूर साहिबु हुजे, चाहे असांजे फैमिली जो कोई बि फ़र्दु हुजे, असां जूं टोटली हमदर्दियूं ऐं जेके बि आहिनि सभु हिन ॾुखोयल ख़ानदान सां आहिनि, ऐं हिन जी रमशा जी मदर सां आहिनि, वालद सां आहिनि, उन जे मिटनि माइटनि सां आहिनि, ऐं असीं कॾहिं बि कोन चाहींदासीं त को बि जेको क्राइम कंदड़ जेको ज़ुल्म कंदड़ उनखे का फेवर मिले या का रियायत मिले, मां त चाहींदुसि त उनखे सज़ा अचणु घुरिजे, ऐं पुलिस जे मां इन क़दम खे बहितर सम्झां थो, बहितर इन करे सम्झां थो जेको हिकिड़ो जेके ग़रीब वसाण जेके आम माण्हू, हालांकि तव्हां भली SP साहिब खां पुछी सघो था कॾहिं बि कंहिं बि क़िस्म जी किथे बि कंहिंजी बि रुकावट कोन्हे त कंहिंखो तव्हां पुछो कंहिंखो न पुछो, जेको तव्हांखे लॻे असां उहो कयोसीं, पोइ ज़ाहिरी आहे असां आम माण्हू बि उन में अचे पियो, असां पिया चऊं त जेको आम माण्हूअ खे न अचे या त कंहिं तकलीफ़ न अचे उन जे करे जेको ॾोहारी आहे असांजी का बि उनखे फेवर कोन्हे, का बि उहा ॻाल्हि कोन्हे, केर बि जेको बि केरु उनखे सज़ा अचणु ज़रूरु घुरिजे, ऐं जेको हेॾे वॾे ज़ुल्म दास्तान जी जेकी आहे तमामु घणी आहे। निहार में पुलिस को 20-25-30 ॼणा ॿधी वई आहे मुख़्तलिफ़ ॻोठनि मूं, घर बिल्डोज़ करे छॾिया न 25 कोन, घर 50 खां मथे विया माण्हू, इलाही माण्हू हुया, जेको असां चयोसीं भाई जेको बि आहे जेको हक़ीक़ी आहे उन में तव्हां उन्हनि खे रखो, बाक़ी जेके न आहिनि बेगुनाह ज़ाहिरी आहे क़ौम जा आहिनि, उहे फ़ोन कनि था, अचनि था, रोअनि था, परेशान थियनि था, उन्हनि खे जेको अचे वरी बि तव्हां उन्हनि खे वेरीफाई कयो किथे कंहिंजी का गुंजाइश आहे तव्हां भली उन्हनि खे ॾिसी वठो। हीउ जेको हेॾा वॾा क्राइम पियो करे, चङा भला ॾिसो त हाफ फ्राई थी आहे, फुल फ्राई थी आहे, हे कीअं पियो बचंदो अचे? या पहिरियां बाबरा जेका आहे वसाण जो, उनखे बि क़तल न कयो, ॿियो हिकिड़ो हुयो उनखे बि कारोकारीअ जा, माना गैरतमंद इहो आहे छा हिकिड़ो जेको ईअं मारींदो? न दर्शन न उनजो भाउ थिए छोकिरीअ जो, न पीउ थिए, न पुटु। ॿुधो ॿुधो, न न अहिड़ी काई ॻाल्हि कोन्हे, मसलो छा आहे त ही चारा जेके बि आहिनि न हिते स ग़रीब आहिनि, महिनती आहिनि, महिनत कंदड़ आहिनि, जेकी असांजी क़ौम जा बिरादरीअ जा ही चारा पंहिंजे कम सां कमु, तव्हां ॾिसो त कोई बि तव्हांखे हिते हो न मिलंदो या का अहिड़ी न मिलंदी। ॾिसो, कोई बि क्राइम कंदड़, कोई बि ज़ुल्म कंदड़, छा आहे त हिते कॾहिं बि कंहिं बि माण्हूअ क्राइम कंदड़ खे सपोर्ट कोन कई आहे, केरु बि हुजे। पाण पुलिस हिनखे छापा हणी गिरफ़्तार कयो आहे या हिनखे पेश करायो वियो आहे? त भई असां हाणे ॾिसो, तव्हां त ॻाल्हियूं इहे कयो था, पुलिस हर उन माण्हूअ खे पकिड़े पई जेको किथे कंहिंसां ॻाल्हाइण में, हाणे ॾिसो न मूंखे तव्हांजे नंबर ते तव्हांखे कहिड़ी ख़बर त कंहिंजी कॉल थिए, जंहिंजे नंबर ई न आहे जेको ॻाल्हाइण लाइ, ही ग़रीब कंहिंसां ॻाल्हाइण लाइ तयारु कोन्हनि, न कुझु करण लाइ तयारु आहिनि, ज़ाहिरी आहे मसलो थिए थो। बाक़ी हाणे गिरफ़्तार SP पाण प्रेस कॉन्फ्रेंस करे छॾी आहे,
उन्हें चयो आ एस पी के सुठो कम किया डोहारी के गिरफ्तार किया अई असी सब जो सो ये बेहतर इन कदम के समझूं था तक खबर आके अजकल ये गालन थी चवन थी जैसे घर में मानी को मिले घर के मानी मिलने वाले सो भली हक सच चो कयो असा उनके मनो था बाकी हर भर उनके सो हूँ कर ये कर फंक्शन लीग जा जे चंद मान मान में तो है ही को सियासत मान में वी कहीं मान आवाम के थ्रू कहीं इलेक्शन खटी अथन चवन था मंजूर साहब जो भाणे जो वाकई है बिल्कुल न 100% अड़ी काई गाल कोने माना रिश्तो वगैरह रिश्ता यार दिसो ना बस जी माना हुन जो असर हुन ते पावे ओ एड़ी काई गाल कोने आई बी गाल छाए त हते कौम आ ना वसाणा हते तो के बियो को नजर ही कोनी तो बी कौम जो छा त वसाणन सब पाण में रहन ता इन जी पांजा रिश्ता पांजी बिरादरी सब कुछ आन कदे को रिश्तो के असा जे सोट सा करे तो कदे बे के सा करे तो उ जायदियत ये गदे ना बाकी ए सच असा जो इते कदे बे कैसा बे नाजायजी कोन अज कत्ल थी वई एकडी नियाणी त ता चायो था त वरी कदे कोड़ो वाक्यो न थिए कै चायो आ हन ज कौम जी जाती हुजे बी जाती जी हुजे उन जी हौसला शिकनी कई वने ऐं गैरत जे नाम ते जेको आहे अहिड़े क़िस्म जो माना करे ऐं क़त्ल करणु जॾहिं त इस्लाम में कानून में हिकिड़ी नियाणीअ खे पंहिंजे पसंदि जो हक़ ॾिनो वियो मां थो चवां त अहिड़ी कंहिंखे बि कानून हुजे आइन हुजे कंहिंखे बि इजाज़त कोन थो ॾिए इस्लाम कोन थो ॾिए असांजो हज़ूर कोन थो ॾिए इजाज़त त केर बि कंहिंसां नाजाइज़ी करे केर बि कंहिंजी वञी क़त्ल में शामिलु थिए इहे सभु शयूं कंहिंखे बि ऐं इहे इहा गंदी रवाज जेकी आहे इहा निकिरणु घुरिजे ऐं इहो गंदो माहौल निकिरणु घुरिजे ऐं हर कंहिंखे हक़ हुजे हर कंहिंखे राइट हुजे जेको सही फ़ैसिला करे फ़ैसिला छा जेको जंहिंजो औरत जो छोकिरीअ जो हक़ जिते दिलि चाहे उहो करे पुछी करे जेको बि हुजे उहो थियणु घुरिजे असीं चवंदा आहियूं असां जॾहिं पंहिंजनि नियाणियुनि जा उन्हनि जे चवण ते कयूं था त आम जे बि हर कंहिंखे इजाज़त आहे त हर को करे सघे थो जेको जिते फासी अचे सर जेको एॾो ॿुधो ॿुधो मां त इहो ई ज़रूरु चाहींदुसि जंहिंसां ज़ुल्म थियो आहे उनखे इंसाफ़ रमशा वसाण जो कत्ल मुआशरे जे बीठल पाणीअ में हिकिड़ो अहिड़ो पत्थर साबित थियो हिकिड़ी गहरी ख़ामोशी ऐं सकूत में हिकिड़ी अहिड़ी रड़ साबित थी जंहिं केतिरा ई जीअ झंझोड़े छॾिया जंहिं रूह में चूंडड़ी पाती ऐं केतिरनि माण्हुनि खे क्यास अची वियो केतिरनि माण्हुनि जूं अखियूं भरिजी आयूं ऐं मुआशरे जे तरफ़ां सोशल मीडिया ते जेको रिएक्शन कयो वियो मीडिया ते जेको रिएक्शन कयो वियो जेको उबार आयो ऐं माण्हुनि जा जेके अहसासात इन जे बारे में आया उन खां पोइ जेको ज़ुल्फ़कार अली ज़ुल्लू वसाण जेको उनजो मुख्य जवाबदार आहे उहो गिरफ़्तार थियो त असां रमशा वसाण जो क़त्लु आख़िर छो थियो कहिड़ा सबब पेश आया कंहिं कंहिं इन में हिसो वरितो ऐं कहिड़ा माण्हू गिरफ़्तार आहिनि ऐं कंहिंजे साए में हुआ उहा सॼी इन्वेस्टिगेटिव रिपोर्ट अवां ते पहुचाइण आया आहियूं हींअर असां वेठा आहियूं खैरपुर जो SSP त हाणे असां उन सां ॻाल्हायूं था हा साईं इहे बताइए सबसे पहले की इहे वाकिया जो रमशा वसाण का ये कैसे पेश आया कब इसके क्या मुहरकात थे क्या वो चली गई थी गुम हो गई थी वापस आई उसकी जो कहानी है वो एक्यूरेट पता चले कि असल मुद्दा जो जो है वो क्या था रिमशा वसान कत्ल केस जो हमारे नोटिस में आया दैट वाज ऑन फर्स्ट ऑफ फरवरी को मेरे पास कंसर्न जो SHO कुम थे उनकी कॉल आई कि सर इस तरह एक मर्डर रिपोर्ट हुआ है एंड वो मूव कर रहे थे टुवर्ड्स
क्राइम सीन। जैसे ऐसे तो वहाँ पे पहुंचा, मैंने उसे पूछा क्योंकि डिस्ट्रिक्ट इज काफी बड़ा डिस्ट्रिक्ट है, वी हैव 43 पुलिस स्टेशन, हम डेफिनेटली मर्डर एक बड़ा हीनियस क्राइम है, उसको हम फॉलो भी करते हैं, लेकिन इस केस को जब इनिशियल पहली कॉल SHO की और उसके बाद जब सेकंड कॉल कुछ कॉल मुझे पब्लिक से और मैसेजेस मिले तो मैंने उसको फौरन फॉलो किया। जैसे SHO वहां पहुंचा, मैंने उसे पूछा कि क्या पोजीशन, उसने बताया कि जी यहां पे एक परवेज वसान है, उसकी बेटी है रिमशा वसान की वालदा यहां पे खड़ी हुई हैं और वो बयान दे रही हैं, जिनका नाम खुर्शीद वसान था, कि मेरी बेटी को जुल्फिकार प्लस गफार वसान और उसके साथ दो नामालूम लोग जिनको पहचान नहीं सकी, एंड शी वाज पांच लोग हैं या चार जी बेसिकली जो उनकी वालदा बता रही हैं वो चार बता रही हैं, लेकिन उसमें फिर मैं आगे आऊंगा कि नाम तो हमारे पास फर्दर फैसिलिटेटर से लेके एसोसिएट से काफी एक लंबी लिस्ट है, और जो कुछ मैं अभी रिवील करूंगा, कुछ कोशिश हमारी ये होगी जब तक प्रॉपर अरेस्ट नहीं होती तो मैं ना करूँ जी। तो उसमें उसकी वालदा को उसने मुझे बताया और उन्होंने कहा इन्होंने मर्डर किया। मैंने पहले उसे कहा कि आप वहीं पे रुकें, सिर्फ हमने बच्ची की जो डेड बॉडी थी वो हमने जो मेन हम लोगों ने उसमें से क्राइम सीन से चीज़ें लेनी थी वो हमने ली, एम्प्टीज हमने पिक की, क्राइम सीन यूनिट जो फॉरेंसिक लैब है हमारी उनको हमने बुलवाया, जो मेन चीज़ें थी वो हमने क्राइम सीन को पहले महफूज किया, उससे हमने जितने एविडेंसेस थी वो कलेक्ट की, बच्ची की डेड बॉडी पोस्ट एग्जैक्टली जी वहाँ पर हमें जो खोल मिले थे दैट इज 12, ठीक है जी। देन बच्ची का पोस्टमार्टम के लिए हमने भेज दिया, आफ्टर दैट जब पोस्टमार्टम हुआ उनका हमने प्राइम बयान लिया जो उनकी वालदा थी, लेटर ऑन हमने उसमें बैठे, मैंने इसमें ASP जो हमारे सिटी साहब थे उनको उस वक्त तो क्योंकि FIR लॉज नहीं हुई थी तो मैंने टीम तो नहीं बनाई, लेकिन मैंने फौरन उनको कहा कि आप इसको पर्सनली चेक करें, क्राइम सीन का आप भी विजिट करें अलॉन्ग विद DSP एंड दो मैंने उनको SHO जो सब इंस्पेक्टर थे वो मैंने उनको दिया, उन वो भी गए, उनकी भी मेरे पास एक वर्जन आया, एक SHO का वर्जन था, एक जो जनरल पब्लिक का वर्जन, तो बेसिकली वी हैड नंबर ऑफ वर्जन उस वक्त तक आ गए थे। लेटर ऑन वी हैव डिसाइडेड दिस कि हम लोग ये केस जो है स्टेट की मुदय्यत में करेंगे, पुलिस इसमें जाएगी एज अ स्टेट, इसको ओन करेगा इस मर्डर को। मेरा उसमें वर्जन यह था कि ये बच्ची मैरान की बच्ची है, ये सिंध की बच्ची है, पाकिस्तान की बच्ची है, ये हम सब की बेटी है, अगर हम इसको ओन नहीं करेंगे फिर कौन करेगा, यहाँ पे जो प्रॉब्लम है क्यों होती है, अगर ये केस सिंपल इसको किया जाता, जब यहाँ पे कल्चर ये है कि अगर फर्ज करें उनके अपने लवाकिन में से कोई अगर केस करता है, लेटर ऑन ये होता है अगर आप जाके चेक करेंगे जितने भी ये गैरत के नाम पे कत्ल हैं विद इन कम्युनिटीज लोग बैठ जाते हैं, उसका फैसला हो जाता है, कंप्रोमाइज हो जाता है, उसको हम कंपाउंडेबल केस कहते हैं लीगल टर्म में, वो माफ कर देते हैं। स्टेट की तरफ से केस किया गया जुल्फिकार वसान जो कि एक वांटेड क्रिमिनल था, एंड मैं इसमें आई वुड बी बिट ऑनेस्ट अल्दो मैं यहाँ पे पिछले 4-4.5 महीने से हूँ, एक नोटोरियस करेक्टर था, क्रिमिनल था, लेकिन इवन मुझे भी उसके बारे में एज सच पता नहीं था, उसको अगर आप कहेंगे कि मेरी लैक ऑफ नॉलेज थी या जैसे कि खामोश मुजरिम था क्या छुपा हुआ, इसका एक्चुअली जो क्राइम हिस्ट्री तो ज्यादा है तो उसे इतना बासर समझते हैं। एग्जैक्टली मैं आपको इसके थोड़ा इसमें मैं बैकग्राउंड आपको दूंगा कि जी बेसिक पॉइंट ये है कि कुछ क्रिमिनल एक्टिव होते हैं, कुछ डॉर्मेंट होते हैं, एंड इसका रोल मोर लाइक पथारीदारी का ज्यादा था। ही रिमेन्ड एक्टिव क्रिमिनल प्रायर टू 2010 एंड देन उसके बाद फिर 2012-13 इसके क्राइम थे, लेकिन कुछ जो एक दो कत्ल इसने पहले किए थे जिसमें बाबरा वसान का और एक दो कत्ल कोई और थे, उसके बाद से ये डॉर्मेंट हो गया था, लेकिन मैं इसको डिनाई नहीं करूंगा कि किसी को पता नहीं था। बड़े बड़े सियासी मोहरों के पीछे छुपा हुआ था, फाइलों में दब गया, जो अगर फाइलों में दबा हुआ था, या आप कह रहे हैं कि कोई और कत्ल उसने नहीं किया होता तो फिर तो बाबरा वसान, फिर तो वो उसको तो कोई कहने वाला भी नहीं था। अब मैं बिल्कुल आपसे इससे एग्री करता हूँ क्योंकि वो मेरी नोटिस में ही नहीं था। 19 जनवरी को बाबरा वसान, एक और वसान कम्युनिटी का एक लड़का था, उनके साथ जो हमें रिपोर्ट हुआ है, मैं अभी भी ये बात दोबारा कह रहा हूँ, एज पर रिपोर्ट या जो इन्फॉर्मेशन हमें मिली, शी वाज मिसिंग, लड़का जिंदा है या वो? जी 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 जी, वो उसके बारे में जो बताया भी गया कुछ हमने उसे कन्फर्मेशन भी किया, बट डेफिनेटली यू नो हियर कल्चर जो कारोकारी का कल्चर होता है और उसमें फिर यस एग्जैक्टली बड़ी इंपॉर्टेंट है, और वो उसको अगर मतलब इस तरह वो करेंगे तो उसको भी डेफिनेटली नुकसान मिल सकता है। तो मैं ये कहूँगा कि जी 19 जनवरी को ये लोग गए, ठीक है, जो बताया जा रहा है दैट वाज बेसिकली शी वेंट विद हिम विद कंसेंट, एंड लेटर ऑन 25th ऑफ जनवरी को ये बच्ची वापस घर दिलवाई गई,
اس میں یہ ورژن ہے جو ہمارے پاس ہے, کچھ ہماری کنفرمیشن ہے. اب یہ دیکھیں نا پری جو انسیڈنٹ کے قصے ہیں جو ہم نے خود سنے, تو کتنے دن شی ریمینڈ دیر فار 5 to 6 days. اور یہ لیٹر میرے خیال میں جو باقی جو ان کے بڑے تھے ان کی سٹیٹمنٹس میں بھی یہ میں نے چیک کیا کہ جن کا تھوڑا بہت کہتے ہیں کہ رول تھا اس میں, اور وہ خود بتا رہے تھے. تو اس میں بچی واپس آتی ہے, اور بچی واپس آتی ہے اس جو وہ تھا لڑکا تھا جو جس کے ساتھ یہ گئی تھی اس کی فیملی کی تھری, جو کہ وسانس کے سب کاسٹ کے لوگ تھے, ناٹ آف دا سیم سب کاسٹ جس کی رمشا تھی. وہ واپس آتی ہے اینڈ آفٹر دیٹ یہ ڈیسائیڈ کرتے ہیں لوکل. اچھا اس درمیان کہیں یہ رپورٹ نہیں ہوا کہ بچی مسنگ ہے یا یہ واپس آ جاتی ہے, نہ میڈیا میں, نہ انہوں نے تھانے میں بتایا, نہ میڈیا میں آیا, نہ کسی نے انآفیشلی بتایا. ادروائز ہمیں پتا چل جاتا ہے جب کوئی بچی چلی جاتی ہے تو, جو ہمارے پاس ایک لیگلی بھی ہمارے پاس ہوتا ہے کہ اس میں وہ کہتے ہیں کہ لڑکی اغوا ہو گئی ہے, ورڈ ہمیشہ ہی یوز کیا جاتا ہے کہ لڑکی ہو گئی, لیکن کسی نے بتایا نہ ہمیں آگے کچھ اس میں کوئی پولیس کچھ کر سکتی, ہمیں بتایا ہی نہیں گیا تھا, ان رپورٹڈ تھا. لیٹر آن جی یہ ہو جاتا ہے کہ جب وہ بچی واپس آتی ہے ود ان مطلب وسان کمیونٹی کے بیچ میں ہی تھا, انہوں نے اس کا فیصلہ رکھا کہ جی ہم بیٹھیں گے, جو کہ یہاں پہ ایک رول ایریا میں فیصلہ ہوتا ہے کہ ادھر اس کی شادی اس لڑکے سے کرواتی, ہاں جرگے میں کہ شادی کرواتے اس لڑکے سے, یا جرمانہ جو ان کا سسٹم ہے نا فیشلی الدو اس کو بھی ممانعت ہے, اور اس میں سپریم کورٹ کی طرف سے بھی آرڈر ہے اور ہائی کورٹ کی طرف سے بھی, ہاں جی قانون نے حیثیت نہیں بلکہ اس کے اگینسٹ ہے, جرگے کے ہم لوگ بھی اگینسٹ, ہم نے اس کے اوپر ایکشن بھی لے سے پہلے, میں کشمور میں ہونے سے پہلے ہی کہہ رہے ہیں قتل ہو گئے. ہاں جی وہی میں کہہ رہا ہوں کہ وہ فرائیڈے پہلے ڈیسائڈ ہوا, دین لیٹر آن سنڈے جو لاسٹ سنڈے گزرا اس کے اوپر تھا. بٹ اس سے پہلے ہی فرسٹ کو ذوالفقار وسان, اس کے ساتھ غفار وسان پلس دو اور جو ہے جن کا میں ابھی نام ریویل نہیں کروں گا, وہ لوگ آتے ہیں ان کے گھر پہ اور وہ لوگ اس بچی کا قتل کر دیتے ہیں. دس از ایکچوئل اسٹوری. کس ٹائم آئے وہ گھر میں آ کر بس اس کو مار دیا؟ ایگزیکٹلی جی اس کو مارا, انہوں نے ڈیفینیٹلی اس سے پہلے جو ڈیٹا ہے لوگ اکٹھے بھی ہوئے, انہوں نے ایک رات پہلے اس کو پلان بھی کیا, جو ہمیں فون ٹیلیفونک ڈیٹا سے یا پھر وہاں پہ ہمارے پاس جو ہیومن انفارمیشن آئی, پھر اس سے پہلے انہوں نے کافی ان کے قریب قریب لوگ کو بھی کانٹیکٹ کیا کہ جی جو ان کا ساتھ دیں, ہم کام کریں گے, آپ ہمارا ساتھ دیں بچی کے اس میں. تو اس میں ہمارے پاس ایک آدھ نام ہے, ان شاء اللہ وہ بھی ہمارے جلد گرفت میں آ جائیں گے کہ اگر انہوں نے ایک قتل کیا بھی نہیں لیکن فیسلٹیٹ ڈیفینیٹلی کیا, یا ان کو اگر پتہ چل گیا تھا تو ایٹ لیسٹ اور نہیں ان کا مورل ایک رسپانسبلٹی بنتی تھی کہ وہ پولیس کو بتاتے یا اس سیویک سوسائٹی کو بتاتے. دین جی یہ مرڈر ہوا. ایکچوئل چیز یہ تھی, اب میں اس میں ایک کلیئرٹی کروں گا کہ جب شروع سے بات آ رہی تھی کہ جی اغوا ہو گئی تھی, تو دس واز ایکچوئل اغوا, جو کہ انٹیریئر سندھ میں رورل سندھ میں ہوتا ہے کہ جب بچی مسنگ ہو جاتی ہے, جب بچی مسنگ ہو جاتی ہے تو اس کو اغوا کا نام دیا جاتا ہے, اور ہم لوگ بھی اس کو اغوا ہی جنرل ٹرم میں کہتے ہیں, بٹ ایوری ون نوز اٹ کہ ایکچولی اٹس اے مسنگ الوپنس کا کیس ہوتا ہے. دین جب آگے میں پولیس کی ایکٹیویٹی بتاؤں گا جی, تو میں نے بیک گراؤنڈ آپ کو بتا دیا. اس کے بعد جی پولیس نے اپنا کام شروع کیا, مطلب فرسٹ کو مرڈر ہوتا ہے, پہلے دن پہ ایف آئی آر لاچ سے لے کر سارا کچھ ہوا. نیکسٹ ڈے سے ہم لوگ نے کپل آف ٹارگیٹڈ ریڈز کیے. اچھا ایکچولی اس وقت بھی مجھے اندازہ نہیں تھا کہ ذوالفقار وسان کی کیا پوزیشن ہے, کیونکہ انفارمیشن بہت زیادہ آ رہی تھی, چیزیں آ رہی تھی, پریویس ریکارڈ ہے. کیا پوزیشن مطلب اس وقت پوزیشن آ رہی تھی نا, میں نے کہا کہ جی یہ ذوالفقار وسان جیسے مرڈرر ہے اس کو ہم پکڑ لیں گے. بٹ نیکسٹ ڈے پہ جب آفٹر نون تک یہ پکڑا نہیں گیا, تو میں نے پرسنلی اس کو جو پہلے تو میں اس کو کر رہا تھا دیکھ بھی رہا تھا, لیکن میں نے اس کو پرسنلی اس کو کلوزلی دیکھنا شروع کیا کہ واٹ آر دا ریزن وائی پولیس از ناٹ گیٹنگ سکسیس, واز ناٹ گیٹنگ سکسیس ٹو اریسٹ ہم. پھر مجھے اس کا اندازہ ہوا کہ اس کا بیک گراؤنڈ جو ہے, اس کا کرمنل ریکارڈ 19 کیسز ہیں اس کے اوپر, اس نے غیرت کے نام پہ پہلے 3 مرڈرز کیے ہوئے ہیں, اور اس نے بڑی بروٹیلیٹی کے ساتھ مرڈر کیے ہیں. ایک وہ شمبانی ہے, اس بچے کو یہ بس سے روکتا ہے اور بس سے اتار کے, 2012 کا کیس ہے, شاہ لطیف یونیورسٹی کی بس جاتی ہے, اس میں سے اتارتا ہے اور اس کو مرڈر کر دیتا ہے. اسی طرح ایک جاوید جسکانی نام کا آدمی الانگ ود بابرا وسان کے ساتھ غیرت کے نام پہ قتل کرتا ہے. اینڈ فار مائی مطلب سرپرائزڈ کہ اس کو اتنے سال سے پکڑا نہیں گیا. وائی دس از اے ویری سیریس کوسچن مارک ایٹ دیٹ ٹائم میرے ذہن میں آیا. میں نے ان سے بار بار تو خوف کا عالم دیکھے نا,
بالکل ہوگا جی, خوف کا عالم, ڈیفینیٹلی خوف کا عالم تھا. خیر اس کے بعد ہم نے اس کو آگے کرنا چلانا شروع کیا, اینڈ ان دیٹ کیس اے ایس پی صاحب, میں نے بیسک میں ٹیمز بنائی, چار ہماری ریڈنگ ٹیمز تھیں, سرچ پارٹی ہماری الگ تھی, سرچنگ پارٹی پلس ہماری جو ٹیکنیکل ٹیم تھی وہ الگ تھی, دو ٹیم تو ہماری ٹیکنیکل کی بن گئی, باقی ہماری چار جو ہماری ریڈنگ پارٹیز تھیں ٹیمز تھی اس میں, اس کے علاوہ سرچنگ الگ تھی. اے ایس پی صاحب پرسنلی اس میں جاتے رہے, میں سپروائز کرتا رہا, ایک دن میں بھی گیا وہاں پہ, اور ہم لوگوں نے وہاں پہ ڈیسائڈ کیا کہ اف مطلب یہ ٹارگیٹ آپریشن میں بھی نہیں آ رہا, خود بھی وہ نہیں آ رہا تھا, اینڈ باقی میں یہ کہوں گا کہ دیر واز نو رے آف ہوپ ایٹ دیٹ پوائنٹ آف ٹائم. تو اس کے بعد ہم لوگوں نے جب کام کرنا شروع کیا, پورا پراپر ایک ایکشن لیا ہم نے, وہ جو بھی دو تین گاؤں تھے اس جس میں ان کی جو یو سی کہہ دیں اور جو ان کا جی, اس بارے میں میرے خیال میں ان گراؤنڈ آپ جا کے چیک کر لیں, وہ تو اس میں کچھ نہیں کہہ سکوں گا, لیکن ہم لوگوں نے اس سے کام کرنا شروع کیا. تو ہمارے پاس اس درمیان 24 آرمی لسٹ آ گئی تھی جو اس کے فیسیلیٹیٹر تھے ایسوسیٹ سے, تو ہم نے صرف یہ نہیں کہ اس کے اوپر ریڈ کیا, اس کی جو تین جگہ ہمیں بتائی گئی تھیں, ایک کسی کوئی زمینوں میں ایک ڈیرا تھا, اس کا اپنا گھر تھا, ایک شہر میں گھر تھا کم میں, ان تینوں پہ ہم نے الگ ریڈ کیا اس کے جتنے ایسوسیٹس تھے, ٹھیک ہے, دیٹ واز ہیوج نمبر, کیونکہ ایک نوٹوریس کریکٹر تھا اس ایریا کے لیے, اس ایریا کا سمجھیں کہ یہ بدماش تھا, ٹھیک ہے, اور وہ اتنی اس کی شاید تھی کہ لوگ اس کو ڈسکس بھی نہیں کرتے تھے جو مین چیز تھی. تو اس پہ جب ہم نے اس کے سارے ایسوسیٹس کا لیا, ان کے اوپر ہم نے ریٹ کیا, آفٹر فرسٹ ڈے اٹ واز فار مائی سرپرائز, جب نیکسٹ ڈے پہ ہم گئے تو ہمیں دوسرے دن پہ ہم نے دوبارہ آپریشن کیا, تو جن جن گاؤں میں ہم پہلے گئے تھے وہاں پہ ہمیں کوئی میل نظر نہیں آ رہا تھا اس پورے گاؤں میں, سارٹ آف گاؤں چھوڑ کے بھاگ رہے لوگ, لوگ بھاگ رہے تھے کیونکہ کنیکشن سب ایک سب کے تھے اس میں, اور ان کو تقریباً ہم لوگوں نے اس میں 35 لوگ ہم نے اریسٹ کیے سسپیکٹس جو تھے, اس میں ان کے فیسیلیٹیٹر بھی تھے, ان کے ایسوسیٹس بھی, سب وسان تھے جی, میجورٹی وسان تھی, ایک آدھ گوپانگ بھی تھا اس میں, ہاں جی, مطلب جو ان کی ایسوسیٹس تو ڈیفرنٹ آ سکتے ہیں. دوسری بات یہ کہہ رہے ہیں کہ یہ اس کو پولیس نے کہیں سے چھاپا مار کے گرفتار نہیں کیا ہے, پیش ہوا ہے یا کیا ہوا؟ اگر کسی نے پیش ہونا ہوتا ہے تو میرے خیال میں وہ پہلے 24 سے 48 گھنٹے میں پیش ہو جاتا ہے. اس کو جی بالکل ہم لوگوں نے ریٹ کر کے پکڑا سورا کے ایریا میں, لوکیٹر کو ہم نے یوز کیا تھا. ہاں میں یہ کہوں گا کہ ہمارے جو تین سے ہمارے جو چار دن آپریشن کے ٹوٹل ہوئے تھے, کیونکہ پہلا دن تو ویور لائک جو ہوا پروسیس کر رہے تھے ہم ٹارگیٹس دے کے تھے, چار دن ہوئے ٹوٹل, تو چھٹے دن پہ ہم نے اس کو پکڑا, فرسٹ فلائٹ جیسی ہوئی تو ہم نے اس کو پکڑا, تو اس چار دن کے آپریشن سے اتنا ہو گیا تھا کہ اس کے جو کنیکشنز تھے کاٹ دیے, وہ کنیکشن اس کے جو ایسوسیٹس تھے مینس کے جن سے یہ رابطے میں تھا, جو میں نے آپ کو بتایا کہ سارے لوگ تھے ایریا کے اس کے ساتھ, تو ان سے جب اس کے کنیکشنز کٹنا شروع, لوگ خود وہ جو لوگ تھے وہ سارے کے سارے خود چلے گئے. دیکھ رہے ہیں کہ ہاف فرائی فل فرائی کا سسٹم چل رہا ہے, معمولی معمولی جو کل پرزے وہ ہاف فرائی ہو رہے ہیں فل فرائی ہو رہے ہیں, یہ اتنا بڑا مجرم اتنا خون کیا, یہ کورٹوں سے بھی نکل جائے گا, کیسوں سے بھی دیکھے اس کی سرپرستی, اور یہ آگے چھوٹ جائے گا, تو اس پہ آپ کے دل یہ نہیں چاہا اس معصوم کو یاد کر کے کہ یار اس کو تھوڑا سا رگڑا اسی بہانے سے دے دوں؟ جی ایک تو میں یہ کہوں گا کہ آئی ڈونٹ نو, یہ جو ہاف فرائی یا فل فرائی ٹرمینالوجی ہے, دس از بیسیکلی سلینگ, اتنے نہیں میں آپ کو, دس از بیسیکلی سلینگ یوز ہوتی ہے یا ایک کیجوئل ڈسکشن میں ہوتے ہیں. اس نے فائر یہ جب ہمارے پاس پکڑا گیا, یہ کون سا ٹائم تھا؟ یہ تقریباً جی فرسٹ لائٹ مینس کے کل صبح کے وقت, بالکل جب اندھیرا اور اس میں تھا, اور اس میں ریزسٹ کرنے کا دم بھی نہیں تھا, اور جو اس کی پوزیشن تھی جو اس کی حالت تھی, میں تو یہی سوچ رہا تھا کہ جس طرح ہم نے اس کو پکڑا, اینڈ اس کے ساتھ ٹوٹل کوئی دو لوگ تھے وہاں پہ جو کہ ویسے انسان کے حوصلہ ہارا ہوا, یہ ایک بالکل جیسے میں کہوں کہ ایک شکست خوردہ آدمی تھا, ہتھیار وغیرہ نہیں تھے اس کے ساتھ. ہمیں ریکوری ہوئی ہے جی, وہ کرائم سین والی تو نہیں, دوسری ہمارے پاس اس کے پاس ہماری ریکوری ہوئی ہے, کہ ڈیفینیٹلی جب یہ بھاگ رہا تو اس کے پاس ویپن تو جنرلی نہیں. جب ہم لوگ گئے تو جو ٹائمنگ ہم نے چوز کیا تھا اور ہم نے کنفرمیشن کی تھی کہ اس وقت یہ اس پوزیشن میں نہیں تھا کہ یہ بھاگ جاتا, لیکن میں جنرلی کہہ رہا ہوں کہ ہی واز آن دا رن, جو بندہ اگر پولیس سے بھاگ رہا ہے اور اس کو پتہ ہے تو ویپن تو اس بیچ میں, یہ کہاں کہاں یہ ڈفرنٹ جگہوں پہ گیا, یہ آؤٹ آف ڈسٹرکٹ بھی گیا اور اس نے کوشش کی, کہہ رہے ہیں گھٹ کی سائیڈ بھی گیا, اس نے آؤٹ آف پروونس جانے کی بھی کوشش کی.
रिमशा वसाण जो जेको मुख्य जवाबदार हो, ज़ुलू जंहिं केतिरा ई केस कया माण्हुनि खे बसुनि मां लाहे करे ऐं क़तलु कंदो हो नंढड़नि ॿारनि खे ऐं मुख़्तलिफ़ जेके बि अॻ में बाबरा वसाण ऐं हिकिड़ो जिस्काणीअ खे क़तलु करे छॾी, त इहो माण्हू कंदो पियो अचे ऐं ही पहिरियों एस पी साबित थियो जंहिं एॾो वॾो क़दम खयो, हुन खे सियासी पुश्त पनाई हुई या न हुई उहो हिकिड़ो पंहिंजी जाइ ते सुवाल आहे, पर हिन वक़्तु हिकिड़ी बेगुनाह न्याणी जेका शायदि ईअं ई दफ़न थी वञे हा, जंहिं ते बि हिकिड़ो फाइलनि में केस हलियो वञे हा, इजाज़त ॾींदा पंहिंजे मेज़बान शौकत रूनारे खे सदाई कर। सिम टीवी नेटवर्क मोबाइल ऐप, वॉच लाइव टीवी एंड ऑल प्रोग्राम्स ऑन योर मोबाइल, डाउनलोड द ऐप।